ओहो कि गरम लगुची गछ छाई बसिले भी जमा गरम मुक्ति मिलुनी। जाई टिके देखी आसे चढ़ई माने गरम रे कौन करुचंती। अरे मिट्टू आज रज चलिए दोली खेलिबा जिबा। मिट्टू तू ना आज बहुत सुंदर देखाउचु। हाँ लो चंपा काऊ तू भी आज को कम देखा जाउचु कि पूरा हीरोइन परी लागुचु। सब चढ़ी रज दोली पाखकु चली आसीथिबेणी। चल चल आमे भी जिबा। अरे बाप रे तमे दुई जण मुहरे एमिति चून लगे कुआडे जाउच। ए बदमाश खाऊ एमिति ओलटा पालटा कथा कहनी। आमे आम मुहरे काहे चून लगेबू। एटा हमर प्योर नेचुरल लुक बुझिलु। जम्मा बाजे कथा कहनी। आलो चंपा तू कौन जानी पारुनु ए काऊ ईर्षारे एमिति कहूची कि रे तू आम भली केबे भी तो सुंदर ही पारिबुनी। सेथिपाई एठाको आसी एमिति सब कथा कहूचु ना। कौन हैला ईर्षा करिबी पुणी तम मानकु। सत कथा हैला तमे दुई जण पूरा भूतुणी परी लागुच। ए बदमाश खाऊ तते कहली ना जम्मा बाजे कथा कहबुनी। आउ थरे जदि किछि ओलटा पालटा कथा कहबू मु तो थंटा भांगी देबी। कौन कहलु मो थंट भांगिबू। आस आस मो थंट भांगी की देखा। मु तो आहरी कहबी भूतुणी भूतुणी। कौन हैला तू आमको भूतुणी कहूचु। ए चंपा धरते काऊ को आज ता पिठी रे भल किति पहाड़ पकेबा। काऊ को मारिबा पाई से दुई जण तार पछा कले। दुष्ट काऊ शीघ्र उड़ी सेठारु चली गला। मिट्टू चले भी जिबा डेरी हे गलानी। आमे आउ दिने काऊ को देखि नेबा। अरे रह रह मु आगो टिके मेकअप करिनी। ए बदमाश काऊर पछा करी करी मो मेकअप खराब ही गला। हाँ तो ठीक कहिचु मु भी टिके मेकअप करिनी नहले मो चेहरा ग्लो केमती करिबो। चल चल। ए बेंग एमिति चुप करी काहेकि बसिचु। टिके रड़ी छाड़े तू शब्द कले सिना वर्षा हेबो। ए गरम रु आमको टिके मुक्ति मिलिबो। ना ए जाई वर्षा दिन आसीनी। वर्षा दिन आसीले मु शब्द करिबी एबे नुह। कौन हैला तू शब्द बाहर करिबुनी तो ताहाले एबे देखे मु तो पाखरु केमिति शब्द बाहर करूची। एमिति कही काऊ बेंग को बहुत पिटिला। बेंग शीघ्र डेई पानी भीतर को चली गला। धेत ए बेंग द्वारा किछि काम हेलानी। जाई देखे बादल माने कौन करूचंती। बाप रे ए बादल गुड़ा केमिति आराम रे सोईचंती देख। मु सेपटे गरम रे मरुची आउ ए अलसुआ दल वर्षा न करी सोईचंती। एबे एमानक निद भांगुची। ए अलसुआ बादल दल वर्षा न करी सोई रहिच। उठ वर्षा कर उठ कहूची का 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 का। ए दुष्ट काऊ तोर समस्याटा कौन कहलु। एमिति पार्टी करी काहे के निद भांगिलु। वर्षा दरकार वर्षा। आम जंगल रे प्रबल गरम। शीघ्र तमे माने वर्षा कर। वर्षा हेले जाई टिके आराम लागिबो। एबे केमिति वर्षा करिवो। ए जाई वर्षा दिन आसीनी। वर्षा दिन आसी सारू तापरे आमे वर्षा करिवो। वर्षा दिन आसीनी तो कौन हे गला। एबे समय आगरु टिके वर्षा करि दियो। जल्दी वर्षा कर भारी गरम लागुची। ए काऊ कौन पाला लगेचु तो कथारे आमे कौन वर्षा करिवो। जेबे बादल राणी आमको आदेश देबे आमे सेबे वर्षा करिवो। एबे आमको विरक्त न करी एठारु चली जा। ओ बुझी गली तमे माने अलसुआ। छी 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 अलसुआ दल। बादल राणी कौन पाई जे तम मानकु रखिची। निश्चय तार आखि खराब थिबो सेथिपाई तम भली अलसुआ को चिन्हि पारिलानी। बदमाश खाऊ आम बादल राणी अपमान करनी नहले कथाटा किछि भल हेबनी। तू आमर शक्ति विषय जानिनु। ए एमिति गर्जन काहेकि करूच। जदि पारुच वर्षा करिकि देखाओ तापरे मु देखिबी तम मानक शक्ति केते। शक्तिहीन अलसुआ बादल दल आगरु जदि जानी थांती तम मानक पाखरे वर्षा करिवार शक्ति नाही मु केबे भी तम मानक पाखु आसी थांती। छी तम मानक सह कथा ही मो मुह खराब ही गला। तू देखिलु ए बदमाश काऊ केमिति आमर अपमान करी चली गला। मु केबे भी अपमान सहिबिनी। आम भली एते शक्तिशाली बादलंकर से अपमान करिवो आ आमे सही जिबा। हाँ तू ठीक कहिचु मेघवती। चल आमे आम अपमान रो प्रतिशोध नेबा। बाप रे केते जोरे वर्षा हेउची।
ମୁଁ ସେ ବାଦଲ ଦଳଙ୍କୁ ବେଶୀ ରଗେଇକି ଚାଲି ଆସିନି ତ। ସେ ଯାହା ବି ହଉ, ଏ ଗରମରେ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ମୁଁ ପୁରା ଥଣ୍ଡା ହେଇଗଲି। ସେପଟେ ଏତେ ଜୋରରେ ବର୍ଷା ହେବା ଯୋଗୁଁ ଚଢ଼େଇମାନେ ଘରୁ ବାହାରି ପାରିଲେନି। ଜଙ୍ଗଲ ଭିତରକୁ ବନ୍ୟା ମାଡ଼ି ଆସିଲା। ଆଜି ରଜ, ହେଲେ ବର୍ଷା ପାଇଁ ଆମେ ରଜ ଦୋଳି ଖେଳି ପାରିଲେନି। କାହିଁକି ଯେ ଅସମୟରେ ଏତେ ବର୍ଷା ହେଲା। ଏ ବର୍ଷ ଆମେ ରଜ କେମିତି ପାଳିବା? ବର୍ଷା ଦିନ ଆସିବାକୁ ଆହୁରି ଅନେକ ଦିନ ବାକି ଅଛି। କାହିଁକି ଯେ ଏତେ ଜୋରରେ ବର୍ଷା ହେଉଛି? ଏମିତି ଯଦି ବର୍ଷା ଲାଗି ରହିବ, ଆମ ଘରଦ୍ୱାର ଭାସିଯିବ। ନା ନା, ଏମିତି ହେବା ପୂର୍ବରୁ ଚାଲ ସମସ୍ତେ ମିଶି ବାଦଲ ରାଣୀଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା। କ'ଣ ପାଇଁ ଏତେ ବର୍ଷା ହେଉଛି ତାଙ୍କୁ ପଚାରି ଆସିବା। ତାପରେ ସବୁ ଚଢ଼େଇ ମିଶି ବାଦଲଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ। ବାଦଲ ରାଣୀ, ଆମ ଜଙ୍ଗଲରେ କାହିଁକି ଏତେ ବର୍ଷା କରୁଛ? ଆଜି ରଜ, ହେଲେ ଆମେ କେହି ବି ଘରୁ ବାହାରି ପାରୁନୁ। ଦୟାକରି ବର୍ଷା କରନି, ନହେଲେ ଆମ ଘର ଭାଙ୍ଗିଯିବ। ଆମେ ସବୁ ପାଣିରେ ଭାସିଯିବୁ। ତୁମ ଜଙ୍ଗଲରେ ରହୁଥିବା ଦୁଷ୍ଟ କାଉ ପାଇଁ ଏ ବର୍ଷା ହେଉଛି। ସେ ଆମକୁ ବହୁତ ଅପମାନ ଦେଇଛି। ଏବେ ସେ ଦେଖୁ ଆମର ଶକ୍ତି କେତେ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ କାଉ ପାଇଁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ କାହିଁକି କଷ୍ଟ ଦେଉଛ? ଦୟାକରି ବର୍ଷାକୁ ଅଟକେଇ ଦିଅ। ଠିକ୍ ଅଛି, ଆମେ ଆଉ ବର୍ଷା କରିବୁନି। ତମେମାନେ କାଉ ପାଖକୁ ଯାଇ ତାକୁ କୁହ ସେ ଆମ ପାଖକୁ ଆସି ଆମକୁ କ୍ଷମା ମାଗୁ। ମୁଁ ସେ ଅପମାନକୁ କେବେ ବି ଭୁଲି ପାରିବିନି। ବାଦଲର କଥା ଶୁଣି ସମସ୍ତେ କାଉ ପାଖକୁ ଆସିଲେ। ନା, ମୁଁ କ୍ଷମା ମାଗିବିନି। ସେ ଅଳସୁଆ ବାଦଲ ଦଳଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ କେବେ ବି କ୍ଷମା ମାଗିବିନି। ଦେଖ କାଉ, ତୁ ଭୁଲ କରିଛୁ। ତୋ ପାଇଁ କ'ଣ ଆମେ ସମସ୍ତେ କଷ୍ଟ ପାଇବୁ? ଯା ଶୀଘ୍ର ଯାଇ ବାଦଲମାନଙ୍କୁ କ୍ଷମା ମାଗେ। ନା ନା ନା, ମୁଁ କାହାକୁ ବି କ୍ଷମା ମାଗିବିନି। ମୋତେ ଆଉ ବିରକ୍ତ କରନି, ନହେଲେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ପିଟିବି। ଆରେ ଏବେ କ'ଣ କରିବା? ଏ ବଦମାସ କାଉ ତ ଆମ କଥା ଶୁଣିଲାନି, ଘର ଭିତରକୁ ଚାଲିଗଲା। ମୋ ପାଖରେ ଏକ ଉପାୟ ଅଛି। ଚାଲ ସମସ୍ତେ ବାଦଲଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା। କ'ଣ ହେଲା? ତମେମାନେ କାଉକୁ କାହିଁକି ସାଙ୍ଗରେ ଆଣିଲନି? ଆମେ କାଉକୁ ଅନେକ ବୁଝେଇଲୁ, ହେଲେ କାଉ କ୍ଷମା ମାଗିବାକୁ ରାଜି ହେଲା ନାହିଁ। ବାଦଲ ରାଣୀ, ମୋ ପାଖରେ ଏକ ଉପାୟ ଅଛି। ଭୁଲ କାଉ କରିଛି, ତାକୁ ଶାସ୍ତି ଦିଅ। ଦୟାକରି ଆମକୁ ଆଉ କଷ୍ଟ ଦିଅନି। ଏମିତି ଚଢ଼େଇ ବାଦଲମାନଙ୍କୁ ତା ଯୋଜନା କଥା କହିଲା। ତାପରେ ସବୁ ବାଦଲ ଯାଇ କାଉର ଘର ଉପରେ ବର୍ଷା କଲେ। କାଉ ଆରାମରେ ତା ଘରେ ଶୋଇଥିଲା। ବାଦଲମାନେ ଏତେ ଜୋରରେ ବର୍ଷା କଲେ ଯେ କାଉର ଘର ଭାଙ୍ଗିଗଲା। ଏ କ'ଣ, ଆଉ କେଉଁ ଜାଗାରେ ବି ତ ବର୍ଷା ହେଉନି। ମୋ ଉପରେ ତମେମାନେ କାହିଁକି ବର୍ଷା କରୁଛ? ଚାଲିଯାଅ ଏଠୁ। ସେଦିନ ବର୍ଷା ନ କରିବାରୁ ଆମକୁ ଅପମାନ ଦେଇଥିଲୁ। ଆଜି ଆମେ ତ ପଛ ଛାଡ଼ିବୁନି। ତତେ ବର୍ଷା ଦରକାର ତ, ତୋ ଉପରେ ହିଁ ଆମେ ବର୍ଷା କରିବୁ। ସେ ବାଦଲ ଦଳ କାଉ ଉପରେ ହିଁ ବର୍ଷା କରୁଥିଲେ। କାଉ ଭୟରେ ସେ ଜଙ୍ଗଲ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା। ବର୍ଷା ଛାଡ଼ିଯିବାରୁ ଜଙ୍ଗଲ ପୂର୍ବ ଭଳି ହେଇଗଲା। ତା ଦେଖି ସବୁ ଚଢ଼େଇ ଖୁବ୍ ଖୁସି ହେଇଗଲେ। ଚଢ଼େଇ, ତୋ ବୁଦ୍ଧି ପାଇଁ ଆମେ ସେ ଦୁଷ୍ଟ କାଉକୁ ଉଚିତ ଶିକ୍ଷା ଦେଇପାରିଲୁ। ଆମ ପାଇଁ ତମେ ସମସ୍ତେ ଅନେକ କଷ୍ଟ ପାଇଛ, ସେଥିପାଇଁ ଆମକୁ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଏବେ ଆମେ ଯାଉଛୁ। ଏମିତି କହି ସବୁ ବାଦଲ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲେ। ଚଢ଼େଇମାନେ ଖୁସିରେ ରଜ ପର୍ବ ପାଳନ କଲେ। ଏକ ଜଙ୍ଗଲରେ ଗୋଟେ ମା ଚଢ଼େଇ ତା ଛୁଆ ସିମି ସାଙ୍ଗରେ ରହୁଥିଲା। ଦିନେ ସିମି ତା ମାକୁ କହିଲା, ମା ଜାଣିଛ, କାଲି ନା ମୁଁ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ପାଖ ଗାଁକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲି। ଗାଁ ଲୋକେ ନା ରଜ ଉତ୍ସବ ପାଇଁ ନିଜ ଘର ବାହାରେ କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଦୋଳି ବାନ୍ଧିଛନ୍ତି। ସେଠୁ ଆସିଲା ପରେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ବି ତାଙ୍କ ଘର ବାହାରେ ଦୋଳି ବାନ୍ଧି ସାରିଲେଣି। ତୁମେ ତ ଜାଣିଛ ମା, ମୋତେ ଦୋଳି ଖେଳିବାକୁ କେତେ ଭଲ ଲାଗେ। ମୋ ପାଇଁ ବି ଗୋଟେ ଦୋଳି ତିଆରି କରିଦିଅ ନା ମା। ଆରେ ଝିଅ, ଦୋଳି ତିଆରି କରିବା କ'ଣ ଏତେ ସହଜ ହେଇଛି? ଦୋଳି ତିଆରିବା ପାଇଁ ମଜବୁତ ଦଉଡ଼ି ଆଉ କାଠ ଦରକାର। ତ କିଛି ସମୟ ଏଠି ଅପେକ୍ଷା କର, ମୁଁ ଯାଉଛି ଜଙ୍ଗଲରୁ ମଜବୁତ ଦଉଡ଼ି ଆଉ କାଠ ନେଇ ଆସିବି। ତାପରେ ତୋ ପାଇଁ ଦୋଳି ତିଆରି କରିଦେବି। ତାପରେ ମା ଚଢ଼େଇଟି ଜଙ୍ଗଲ ଭିତରକୁ ଯାଇ ମଜବୁତ ଦଉଡ଼ି ଆଉ କାଠ ନେଇ ଆସିଲା। ସେ ତା ଝିଅ ପାଇଁ ଏକ ସୁନ୍ଦର ଦୋଳି ତିଆରି କରି ପାଖ ଗଛ ଡାଳରେ ବାନ୍ଧିଦେଲା। ସିମି ଖୁସି ମନରେ ସେ ଦୋଳିରେ ବସି ଗୀତ ଗାଇଲା ଆଉ ଖେଳିଲା। ବନସ୍ତେ ଡାକିଲା ଗଜ, ବରଷକେ ଥରେ ଆସିଛି ରଜ। ଆସିଛି ରଜ, ଲୋ ଘେନି ନୂଆ ସଜବାଜ।
एमिति गीत गाई गाई सिमी खुशी मनरे दोली खेलुथिला। सेतेबेले ता माँ सेठाକୁ आसी कहला, अरे माँ लगुच तो पाई मो दोली तैयारी करी भूल कर देछि। तो पूरा पूरी खाइबा पीवा भूली गलुनी। मु आज तो मन पसंदर पोड़पिठा तैयारी कर देछि। आ खाइबु? पोड़पिठा? सत कहूच माँ, आज पोड़पिठा तैयारी करिछ? मु एबे जाउछि खाइबी। खाई सारे जाऊँ बाहर खेली। अच्छा ठीक अच्छे जा जे हेले संध्या पूर्व घर को फेरी आसबू। चिंता करनी माँ, मु खेली सारी शीघ्र घर को फेरी आसबी। तापरे सिमी शीघ्र ता दोली पाखु गला। हेले सेठी पहुँचला परी से खूब रागिगला, कारण मुन्नी काऊ ता दोली रे बसीथिला। ए कौन मुन्नी तू एठी? अरे सिमी मु ए रास्ता रे जीवा समय रे तो नुआ दोली को देखिली, सेथिपाई टिके बसी पड़िली। तो केबे दोली तैयारी कलो? माँ मो पई आज ही दोली बांधिचंती। बहुत बसिलु, एबे जा घर को, मु एबे दोली खेलिबी। सिमी तू एमिति कथा केमिति कहि पारिलु? मो तते मो दोली रे केते थर बसिबाको देछि। मो दोलीटा टिके छिड़ी जाइछि बोली मु तो दोली रे आसी बसिथिली। बसु बसु ही मते उठिबाको कहूछु। केबे तो मते तो दोली रे बसिबाको देइछु? मो केते नेहुरा हेइतले तो पाखरे, हेले तो बसिबा तो दूरर कथा, मते तो दोली छुईबाको भी देई नथिलु। अच्छा हो, एथर मो दोली ठीक हैला परे मो तते मो दोली रे बसिबाको देबी। मो काहे की तो दोली रे बसिबाको जेबी? मो पाखरे भी दोली अछि। भलरे कहूछि तू एठु जा, नहले मो तो पर छिड़े देबी। ने ने तो दोली ने, एबे तो मो जाउछि। तू मो सह आज जहा भी कलु किछि ठीक कलुनी। एबे देख मो तो सह कोन करिबी। एमिति रागी रागी मुनिकाऊ सेठारु चली गला। आउ सिमी चढ़ई खुशी मनरे ता दोली खेलिला। मुनिकाऊ घरे बसी कांदुथिला। सेतेबेले तार बड़ भणी चंपा ता पाखक आसिला। किरे मुन्नी तू एमिति कांदुछु कोन पई? कोन हेछि तोर मते कह। मुन्नी कांदी कांदी ता भौणी को सब घटना कहिला। कोन हैला मुन्नी? तू भी से सिमी पाखक जाइथिलु? दोली करिछि बोली तार भारी फुटाणी। से मते भी ता दोली रे बसिबाको देलानी। मुन्नी तो जमा भी मन दुख करनी। से सिमी कथा तो मु बुझिबी। तू एबे जा बाहर खेलिबू। आम दोली ठीक है सारिले आमे दोली रे बसिबा। मुन्नी सेठारु जीवा परी चंपा सिमी चढ़ी को हैरान करिबा पई एक योजना बनाए। आउ एक कैंची धरी सिमीर दोली पाखक जाए। आख पाखरे तो केही देखा जाउ नाहंती। भल सुजोग, मु ए दोली को एमिति काटिबी जे से सिमी जेते बेले भी दोली रे बसिबा दोली छिड़ी जिवो आउ से तळे पड़ी जिवो। आमको ता दोली रे बसिबाको देउ नथिला ना, एबे से सिमी पाइबो मजा। एमिति चिंता करी चंपा काओ दोली रे दौड़ी को अधा अधा काटी देई सेठारु चली जाए। से जिबा परे मुन्नी काओ किछि बर अठा धरी से दोली पाखक आसे। सिमी तू मते से दिन अपमान दी किछि ठीक करि नथिलो। एबे मो ए दोली रे बर अठा लगेई देबी। तू जेते बेले एठी बसिबो आओ उठी पारिबुनी। बहुत मजा हेबो। केही तो देखा जाउ नाहंती। अठा लगेबा पूर्वरु मो किछि समय दोली रे खेली निए, तापरे अठा लगे घर को चली जिबी। किछि समय खेलिला परे ही दौड़ी छिड़ी गला। मुन्नी तळे पड़ी गला। तार चित्कार शुणी सिमी आउ तार माँ घर बाहरी आसिले। मुन्नीर ए अवस्था देखी से माने शीघ्र ताको हॉस्पिटल नहीं गले आउ तार चिकित्सा करिले। एक कथा जेतेबेले चंपा गाँव जानिला से भी शीघ्र हॉस्पिटल को गला। ठीक समय रे आनिबा जोगु आमे झियर चिकित्सा करि परिलो। एबे झियो पूरा पूरी सुस्थ, ताकू एबे घर को नहीं पारिबे। हे भगवान, ए सब कोन हेई गला? मो भौणी रे अवस्था पाई मो ही दाई। सिमी आज तो पाई मो भौणी रो जीवन बंची गला। तू आमको तो दोली रे बसिबाको देलु नाही बोली आमे दुई भौणी तो ऊपर बहुत रागी जाइथिलो। तोर क्षति करिबा पाई मो तो दोली रे दौड़ी को काटी देइथिली। मते तू क्षमा करि दे। हाँ सिमी मते भी तू क्षमा करि दे। मो भी तार क्षति करिबा पाई तो दोली पाखको जाइथिली। भगवान आमको आम भूल रो उचित शास्ति देइचंती। एमिति से दुई भौणी सिमी को क्षमा मागिले।
ତାଙ୍କର ଏପରି ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖି ସିମି ବି ସେମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କରିଦେଲା। ତାପରେ ସମସ୍ତେ ମିଶି ନୂଆ ଦୋଳି ତିଆରି କଲେ ଆଉ ଖୁସିରେ ରଜ ଦୋଳି ଖେଳିଲେ।